काऊ खो नइयां जरूरी, टीका की ना कछु की। कह दे वही अपनी लुगाई को टीका, कह दे मुड़ी धर के पाँव पर ले, काऊ खो नइयां जरूरी टीका की। तुम्हारे कौन 10 रुपया के भूखे आए हम। रुक जा, रुक जा। हमें नहीं करवाउने भज्जा, यही को कह दे मुड़ी धर के पेड़ भर के पाँव पर ले। ओ अपने दमाद हो सो फाग लगा दई, अच्छे टीका लगा दई, इतनी मिठाई धर दई, चाव धर दई, दुनिया भर को। जा असली कुलच्छन है, जा हमारी हल्की भौजाई। ओ जैसो वो भज्जा, सो ओई की बातन में बो लग गओ। तो हाथ लगाऊं तो जाने तो सनीचर के, ना तो मोए या लगने के तो पापा के। हाँ, सो अपने लग जाए। मैं समझा रही हूँ, खसल नहीं। वो तो समझदार है, समझ हाँ, वो तो पता है कि हाँ, वो है समझदार। ले आए तो मोए का लेते आ, ले, 500 को ले। वो तो ना ली दिया, मैंने बता दिया, बन ना जा, असली 10 मानी नहीं उठी ना, तो मुझसे बुरा ना जाना कोऊ नहीं। कड़िया जो ना है, ते का कर रहा हो पड़े पड़े? अब आई तो रहा। अरे यार। ये बीच में का है? हाँ, अब आ रहा मैं। का ऐसे गिरत फिर रहे हो, हैं? का रोटी नहीं खाई का? लग तो नहीं गई? हाँ, हाँ, नहीं लगी। बिल्कुल हिम्मत नहीं है। ले जा पका। ले कबड्डी सब बुरा हो, गिरत फिरत। जो दे दे। वो कौन मैं तैयार रख रही, दे ही तो रही थी। लो, पको। साड़ी माड़ी नहीं धरी हो, बेन, हम साड़ी में दे दे। हैं? खाओ, सास उधई तो हती में लिया नो न्या तुम। मोड़ी है मैंने ये ना कहूँ, मैं तो एक लगा धुतिया ले आई। तो मोए आ पता धुतिया किते अबे खबर भूल जाती, देखो तो मैंने का कही थी कि हाँ मैं पहुँचवा दो, पहुँचवा दो। भाई, अब के तो मैंने मोड़ी है, एक ठग्गा धुतिया ले पाई थी, वो बेई ना मैं दियो। ले जाओ पाउने। हाँ। दे दीजो है। हाँ, ठीक है। जा कह रहे, उसे कज्जो के ब्लाउज सिलवा ले ई को, और जैसे ना हो पैसा तो पहुँचवा दीजो, मैं सिलवा दूँ, अच्छा डिजाइन दार है। हाँ, वो तो सिल जाए, ठीक है। लग जाए 300 रुपया जैसो लग जाए। अब डिजाइनन बा सिलन लगे। जा कहाँ बांधा जा रंदू। आई ले जाओ। गाड़ी पे तो धई जाने। अरे, जो है। तो ई पे धो वही का है। ले जाओ माए, है ही का हमन लो देवे के लाने हैं, देखियो, पे वो दे दे हैं, वो पूजे सो। हाँ, ठीक है। आराम से जज्जो पाउने। अब का कहें, गरीब आदमी, अब जित्तो हतो सो उत्तो दे दो है, और ना कभू में तो दो है। रामदी मैंने आज तक अपनी मोड़ी, हाँ, जे पुरानी धुरानी सी धुतिया लो नहीं दई है, आज मैंने ले दई। अरे जिज्जी, आ जाओ भीतर। तो मुँह ते आवा के जब लाइट चली गई। काहे? वो चलो जाओ, बहू हाँ एक ठंडा लेते, ठंडा पिला देते ना। वो भाई तो ले आती है। अबे ले आवा है, तू कबे ले आती? मिनट मिनट पे ठंडा पिया उन्हें। अरे गर्मी है बहुत। एक औरेन की पुतज्जा तो ले आए। की को आया गा फोन? अरे दोस्त को। हाँ, दोस्त है, दोस्त है। हेलो। ते दोस्तनी लो बात कहते रहे के सुने कछु, वो भग गा लो। वो है दंगन को आगा हो जे फोन, उनने गेंद खेलवे बुला ला। तुम नहीं डांटत, उनने की गेंद खेलवे, जाने के जी को सामान ले आते तो उनको दे तो आवे वो। अपन घर में भी देसो। ए, वो बानिया को बस सामान रहेगा, जो बचगा वो तो फे आए। अबे वो टेंट बांध के बेद है हुआ, कहन्या मैं न्या। वे तो मूत की भी टेंट बा उठा ले जा अपन, हाँ, का पैसा। अरे तो जैसे नु नहीं आ पाऊ तो एक ही दो ठग्गो तो धई बाकी तो वे उठा ले गए थे तो धई आवे जो गाड़ी से कौन का भा जा रहा। टेंट बा की तो चुप गए। पैसा तो दे दे उनकी कहन्या धई थी, वो मंजे नहीं हते। अब का, तो जटाशंकर जाए, ते हाथे लगबे। अबे उते की हाथे रह गए वो। काल को बेचा लगा, ते काल। बावन लो तो होगा तुम्हारे। हाँ, बावन लो तो सभी हाँ लग गए। आप की पे गाने एक जगह भेज दो, जटाशंकर भेज दो। हाँ। और तुम्हारे आसपास में जो हुए। अब आसपास में वो कहाँ जाना, क्यों वो छे, चले जाओ। ओरछा, ओरछा लगा था। ओरछा रह गए, जटाशंकर वो किते रह गए है। जाके पैसा दे दो हमें, वो भी हिसाब से कहा हो जाने गाड़ी की। अब ये तो गाड़ी की हिसाब से होने है। 500 पे हो, तो तो 500 पे कावा लियो, 500 चल गई। तो नहीं भाई गाड़ी। हाँ। सो किते थे ने चला रही? अब मैं क्या पूरे रिश्तेदार चलाओ तो मुझे चाबी मिली ना हो चाहे अबे। हाँ, बिल्कुल। पक्के हाथ में गाड़ी मिली और मैं कहा जाए इतने जल्दी वो 500 चल गई। तो रिश्तेदार नन हते कह दे जा गाड़ी। जे लाए चाबी मम्मी। हाँ, मैं चाबी ले रही सो मैं तो कहूँ बांटत रही, लो तनक तुम चला लो, तनक तुम चला लो, तनक तुम चला लो, हैं? हाँ, बिल्कुल। मोए भज्जन के ला करने, बे नहीं छिगत गाड़ी माड़ी। अब मैं कहाँ छिगत, मोई सास के होते होन्ना भी लगे, तो कब मैं देखो नहीं हते होते ना वाला। तुमने कबे देख रहा? इतनी तो दारू पी है, इतनी दारू, बहुत दारू पी लेते हो तुम्हारे। हाँ, पिया सो कौन काऊ के बाप की पिया, अपनी पिया लेकर बे काऊ के गाड़ी बाहर नहीं छिगत। सुन ले, एक दे अगर ललका दे ना, तो अगर के ते पर रहा हो तो मैं पे रहे भी, भाग नहीं सकत। और इनके रिश्तेदार न, हाँ, इनके जीजाजू, फिर फलानो, फिर ढेकानो, हम के चिल्लिया चिल्लिया समझा समझा परेशान है। हाँ, सो बिल्कुल एक साँड़ बन के जा लेबे के लाने। सो निया सो ओए मचाऊ, ओ धिंगानो कहे जोन पाएबो। रिश्तेदार। ओते बोले मोए रिश्तेदार, ओते बोले ते गई। किते, इते बोले ओ बारात में बोले ओते। ओते बिटिया बाए किते बोले। उ रावला माना कहाँ लोग ले गए थे, तुम्हारे रिश्तेदार तो गए थे। बे तो कर रहे थे, इत्तो के का वो आधो गाँव देख रहा तू। बिटिया बाए, बिटिया बाए के रिश्तेदार, बे तो पाए बाए। संगे संगे आधो गाँव देख रहा तू के, अरे, जा आई बछोड़ा मन की बारात ऐसी। सो एक बिल्कुल नाक सी कटवा दे, शर्म नहीं आई अपने मन से, हैं? हम अबई तुम्हारे रिश्तेदार की क्या दे सो, समझ में सो हुआ ये सुनी ना जे, सुन ली? हमारे भंजन की, हमारे भतीजे की कहना है। ना भी ऐसे यहाँ, जिधर रोक देवे ना तो रुक जा। तो ये चाप चालू हो से बंद करना ही हो। हाँ, बिल्कुल। हो तो जे चालू। दाई मुक्का फेर दे भीतर। तुम सुनो, तुम नोने नोने बोलेगा, मैंने सो बता दिए, दामाद बैठे सुनो ही मैं कछु कह रही, सुन ली? इसे मैं गम खा खा रह जा रही। नंदा पे तो घुटकी पे चढ़ जाती। घुटकी पे तो ना चढ़ते। हाँ, बिल्कुल इतना ही घाई है, मैंने नहीं सीखो ये ऐसो। मम्मा, हम जा रहे थे। तुम्हें अबे किते आ जाना है? अब जावे यहाँ देखो, हम लोग कहते नहीं, इतना एक आध दिन और बने आते, ओछे जाने अबे, ओछे हाथे लगवे, सोते ही संग त्या घूमे आउते। अरे अब ये धबला के तो है, तुम्हारा घर के। अरे कौन अब रोज ही ना घूमत, कबहूँ कबहूँ तो जे मौका मिला। कहा पापा, हाँ तो चले गए जाने होते, सो जा बजे हुई है हम। जब जाने सो फिर चले जाओ, उठा पहुंचा दो सो उन्हें, जाने सो उनके घर काम है सो। तो पहुंचा तो रहा, ठहर जाओ। ठीक है। तो ते किते जाओ उठा? वहाँ यार खड़ो। हैं? वहाँ खड़ो। वो बाबू है देखे कछु चाहे तो नहीं है। आओ। अब खैच कर लो, अब ब्याह होगा। अब खैच का, अब खैच ही खैच तो होगा। मोआ जीजा पर्सनल 50,000 रुपया उठा। तो 50,000 काय में होगा? मोआ अकेले पर्सनल जितना मैं धाए तो लखवाए। हाँ। मोआ वो चलूगा सब। सो काय में होगा जितना? जो का दोस्तन में। दोस्तन हो तो तने के बिल्कुल प्यार ही हो जाए। मैंने कम से कम सबन है 2-2 हजार वाली बोतल लेके दई एक एक। और वो भी जामुन वाली फ्लेवर की नहीं है बा? हाँ। बा लेके दई। कहा मोए दोस्त को नहीं सस्ती पिया था है। हाँ। ब्रांडेड पिया था मन जब पिया। तो कहे हमें तो नहीं मिली है कम से एक ही बूंद कम से कम। मैंने वो जीजी के ला कहा, मैंने 2000 रुपया दाते हुआ में था। मैंने कही थी, "जीजा हाथ ले लीजिए एक बोतल, वो तय पी लीजिए वही में से।" मुझे सास का ना, मैंने 5000 की दारू पिया दी रात भर में। ये तो भी पिया तो है मेरे काटो जी। मोले 1 रुपया नहीं बचे, पता है, 5000 लिया तो घर से। वो मुँह से कम से कम 5000 की जो अकेले में पी गए होंगे, मुँह से खुद पी गए होंगे। अब जो है सब होगा, अब ऐसा होगा, खैच कर लो तुम। खैच का? अब जी, अब मैं कही तुम रुको सो खैच ही खैच हो तुम। अब तुम्हें पई जावे की। अरे अब घर या काम है बड़ा, हमका पहुँच जाते। ले आओ तो गुटखा मुटखा हो तो खवा तो ना। हम कहाँ ना, मोलो हत्ते है ही नहीं, हत्ते मंगवा ले। ए, गुटखा मोलो खुद जेब में कौन रुकाता है? मैं जे दे 40 वाले हूँ, तो अकेले एक दे मिले खावे। वो कहूँ जो ले जाए, कहूँ बोले जे। अब बात का है, बात तो मैं का है, स्वागत है तो अच्छे से जज्जो अब। अब अच्छे से का, अब तू तो होत कैसो का है ये? कैसा होत का, का तो को पता नहीं का? ये तो मुझे पता हो तो मैं तुमसे कहा पूछ दो। सास के चूतिया बना। बताओ तो कैसो का होत? पूछ लीजिए ताई। तो भौजाई दोनों उनसे पूछे का होत। वो का होत, वो बता तो दो, ढंग से बताओ तो। ढंग से का बता दे, एक ऐसो का एक चीज मोल ले लिए। चीज का ले ली मैं? सोनो चांदी कछु भी। हाँ, देख तो जीजा की बात, सोनो चांदी महंगो नहीं है। अरे यार, तो का हो गया, महंगो से तो का कहे? ब्याह में तो चढ़ गया 2 लाख को सोनो चांदी, तब का? ये तो बात अलग है। हाँ, तब ऐसी इतना हुआ सही, अब 10-5 हजार की चीज ले दीजिए। मैं का अंगूठी ले ली, मैं एक ठो। जो चाहे, जो तुम्हारी इच्छा हुए। अंगूठी ले ले, बस सस्ती पड़ने। हाँ, वो एक आध मिठाई का डब्बा ले लीजिए। मिठाई को डब्बा चाने है। और एक आध इतनी बड़ी चॉकलेट कम से कम। हैं? और का? बे तो धई, लड़ुआ धई तो है, तो बे ही धर लें। सिर्फ एक लड़ुआ, लड़ुआ कौन खाता है? ये मिठाई मीठो ही मों तो करने। मीठो, कई प्रकार का मीठो मों होत। चॉकलेट ले तो आदमी समझे कि हाँ, है। चॉकलेट। आजकल की मोड़ी तुम्हें पता है, चॉकलेट ज्यादा खाती हैं। हाँ, जो तो है। हैं? बात वैसी दिल्ली में आती तो चॉकलेट तो वैसी खे। नहीं हाँ, लेकिन बा कहती हमें चॉकलेट से नफरत है। हैं? बा नहीं खात चॉकलेट मोकलेट। अरे तो मांगी बाई तो खात जे ना। का पता पूछो, खात हो सो ले जाओ, मैं तो बा ना खे सो मैं तो खेऊं। हो का? बढ़िया बे फालूदा बनवा ले आज, बढ़िया खाएगा पैसे। दो गिलास। हैं। आओ। चलो, जो जो कहा तुम बताओ, जल्दी का हमारी राह थी। बता, का है, तुम ठीक है, अब जो जैसे बता जो सुबह में। हमारी राह थी कि तुम रुक जाते, सो पूरा जो टाइम ना, ठीक है। जाते। क्या कर रहे हैं आप, हम बुला। पापा, अजा टाइम हुआ ही फिर यहाँ। तो दूर जाने हैं, अब शाम हो गई बस। तो दूर जाने तो यही से तो सी हमें पहुँच जाए आराम से। मैं बुलाऊँ तो हैं भीतर से। का करे, कह दे उनको टीका। लो जो है, कह आओ। बोल लेते अब एक ठज्जा पैंट शर्ट को कपड़ा, अब तौलिया लेते। पैंट शर्ट के कपड़ा कहाँ बचे? एक ठग्गा है तो सुबह का अपन उन्हें कह दा तो, ठीक है, वो एक ठग्गा बचे सो उठा चाने। कैसी है बने जी दमाद है, करने ना है। तो देखियो, है नहीं, हमें कहाँ से दे देबे? अब नहीं है तो कह उन्हें नहीं है पता कि इन्हें गुंजाइश नहीं है। हाँ, कह जा, काढ़ के देबे का? तो उनके लिए तो वैसी बचा के रखती एक आध जोड़ी। का बचा के रखती जब है नहीं है तो बस कह दीजो कि हमें नहीं है गुंजाइश देवे की। जब हमने एक माँ कही थी कि हमें वे बुलाउने नहीं है, ठीक? इनकी जे हो जा, हम उनको कह नहीं पाओ, सो हमें बुलाउने भी नहीं है तो। लेकिन नहीं, तुम्हारी बेना ज्यादा वो कर रही थी, सो हमने अबे बुला ला, ना तो हम बिन्नू के ब्याह में बुलाउते, सो फिर हमें जित्तो पूछतो, सो फिर हम ओसी व्यवस्था कहते। सही जा कहा। सही जा कहा। अब है नहीं है तो कह मैं 100 से कह जाओ, ठाऊं जाओ उनके लाने। 5 बजे तो आ जाए आप। हाँ, लेते हैं, सब्जी लेते हैं। ठीक है। इते काया बैठी पावने? जा आए थे, अम्मी गए थे। अबे कहाँ जा रहे बाबा, चले गए जो? काल में चले गए। पापा चले गए थे रिश्तेदारी में। हाँ। तो घर को है ना, तो जाओ जरूरी है। दो बच्चों लोग बंदे तो। अरे तो एक दो दिन और रह लेते, फिर चले जाते। अगर दो बच्चे बंदे को कर रहा होता, पापा चले गए, जो हमको कहते नहीं। हाँ, बात तो है। ठीक है, सो। अब कहा करने नहीं होता तो सो। हाँ। अब देखो, बुराई न मानियो, तुम्हारी जे हो जाए, हमें जैसो जो पूछे, सो हम तो कर रहे हैं। अरे रहन दो, कौन बात। और बिन्नू के ब्याह में बुलाएं, हाँ। सो फिर कह दें, तुम्हें तो पता ही है, तुम तो जानती ही हो कि कैसे का है वो हालात है, नंता तो कौन। ऐसा ही है, मतलब आराम से होगा ब्याह, बस अपने आराम से। ये तो समझदार है, समझत हैं। ठीक है, लाई जो ना आपको नंता तुम। आज जो ते भंडा होने हमारा, भंडा करने पूरे गांव भर है खवाउने। अभी तो ब्याह हुआ, भंडा भी होने तुम्हारा। अरे। बोलो है तो मातन है ते। आसमानी मातन है। सो भंडा है में आज जो सब जने। कब है भाई होने का? हैं? कब है होने? अभी 15 दिन बाद का है। हाँ, सब बता दो, देखियो, आ जाए। हाँ, आराम से जज्जो भलो है। हाँ। बान हमारा नहीं मालूम जी यहाँ। आयो तो का करने तब। ए, कैसे बान लाए जा देखो। अरे कितने डांस हमें तो का, तो एक जगह तो कब जाना था। अरे का कर बान नहीं बांध पाई। कौन आउने नो जाउने आउने। ओने नहीं चाने बान मानो कछु बा तौलिया दे दी सो बावल ले लो। कैसी तौलिया ले लो? ना कछु, कछु नहीं। भी हाँ दई के। हाँ, अब जो है सो सही है। आजा। नन्ना किते का है? अब मो का पतो नन्ना को, तुम्हें नोन्या पतो। मैं तो जी में बुआए बुआए फिरत ना, तो मो ज्यादा पता हो जाएगा लोग। रोटी दई थी उधर, रोटी दई थी। दे दई थी। हाँ, सही है। पैसा दे, उसमें सब्जी वब्जी लेता हूँ। तो का लेना है? मैं बस होगा लेता हूँ। खग्गे, खबुआ दे हम तो मोएगा काय? जटाशंकर हाथे नहीं लगे है। ई का मोएगा या खाने है। अरे तो बन जा, तबे तो मोएगा। हाँ, बिल्कुल बन जा। ऐसी सिखा लो। अबे कैसे मुर्गा बन जावे? मेरे पसरे धरे सबरे में कहाँ से मुर्गा बन? घरो बन जाए। तो हाथे लगाऊं तो जाने तो सनीचे, के ना तो मुँह या लगने के तो पापा के। हाँ, सो अपने लग जाए। मैं समझा रही हूँ, खसल नहीं। वो तो समझदार है, समझ हाँ, वो तो पतो है। कि हाँ, वो है समझ ले आए ते मोए का लेते आ, ले, 500 को ले। वो तो ना ली दिया, मैंने बता दी है, बन ना जा, साली 10 मानी नहीं उठी ना, तो मोसे बुरा ना जाना कोऊ नहीं। मुड़ो जाके चिका चिका चोन ना चला गए। काय को आदमी तमाशा देख रहे? सासी जी का सो तो मानत कह ना, कहीं कह नहीं कह तुम। रिश्तेदार बैठे, रिश्तेदार ना, बिला दरन में तो आउत हैं रिश्तेदार। रिश्तेदार ना मोए का खाने का, दो तीन दिन रिश्तेदार रुक नहीं सकत, फिर बनाओ दो जो चा पर बेचे, जो चा खराब। अब को बचे रिश्तेदार, सबरे तो भग भग हो गए, अब की गया खाने मुर्गा। मच्छू लेते आए, मच्छू। फिर अब हमें की आए? आओ। अब मोर उठा देते वो थैला में, वो जाती ते का करें? अब तुम बनी रहो जिज्जी, अब देखियो, सब जने तो चले गए हैं। का होगा? अब मोए का ते होने, अब ब्याह तो सो होगा, रिश्तेदार सब अपनी जगह चले। तो जी तो पूरा काम रहेगा, नहीं कि मोए का होने। अब तुम्हारा जी तुम्हारा रहेगा है, जो रहेगा है, जो। अब हे तो अब तुम्हारे बेन हैं, बेनेऊ हैं, ना और बे हैं, दमाद हैं, बिटिया हैं, सो अब बे करें। अब हमें अपने घरे जान दो, भज्जा काम टौका देखें पनो। अबे दादे होने, और के छोड़ खोसाई को नेंग होने। बे तो को कहे उ बहू को, ए देखियो, ये कहीं फुआ बहू का के देखो तो फुआ चली यहाँ गई, बुरा ना लगे उ बहू, हाँ। बिटिया तो है, भतीजी तो है, सो बा कह दे नंद। हाँ, बिल्कुल है। अब को सब फुआ को जो जो होत को देखियो बा का कज्जे अपनी दे, के फुआ लो नहीं हती हमारी। कभी आ जानती इन कामन में। आए तो अब हमने रेला बिलात देना होगा, तुम्हारा ब्याह होगा, बहू आ गई घर में, हाथी लग गए, सब तो होगा। अब क्या अब अरे दूर अबे दूर कहाँ लग गए हाथी, दो जगह रह गए, ओरछा और जटाशंका है। सो अब बे तो ऐसी के दूर दूर किया सब। अबे देखियो, दादरे नी भए हैं, और ना वो खिची को नेंग नी भाव, और ना वो छोड़ खोसाई भा, ना ओरेन को भा, कछु तो भा नहीं है, तुम जावे की कह रहे। बिन्नू सब करवा दे, बा बिटिया सब करवा दे, अब वही के होत नेग जे हल्के पतरे नंद के सुबह करवा दे। की ये रहते हैं जी, बिटिया के नहीं रहते हैं। अब तो घर का कमाई क्या करना? अब मैं देखें भज्जा, मोए नाती नता है, मैं पनो घर को देखें, अब बेटे बिलात देना तो हो गए अब। अरे तो बे तो सियाने हो गए नाती नता। कैसे हो गए सियाने, अभी बहू लड़का काम में कर जा, सो हमें घरे देखने अरे आओ। तो नाती नता है, सो बहुए तो हैं, कौन तुम्हारे रो रहे हैं कि भज्जा आओ, तुम्हारे अरे तो हमारे नहीं रो रहे, तो पने देखें तो रात बैठे बैठे खिलाउत रात बे पने पने कामन हो लगी रात। देखियो, दो दिन और रुक जाती बस, इतने में जे नेंग पड़ जाते, नेंग पे चली जाती देखियो। अबे ही जाए तुम्हें मच्छू खा के जाने। हमें भज्जा भी, हमें नहीं खाने भी मच्छू, हमें तो उठाओ हमारा थैला सो हम जाएं। अब ऐसे मन नो नेंगत पहुंच जे टैक्सी में लई जे। अरे हम घर छोड़वा दे, देखो तो कैसी बात है कहती जीजी। दो दिन रुक जा, दो दिन बाद हम छोड़े आ तुम्हारा मई घर। भज्जा हम नहीं रुक सकत, हमें जाने हैं, अब हमें बिलात देना हो गए, हमारा फोन आ गो, लड़का लगे बड़ा लड़का। ही जाने, नहीं उठा जे के सुनी। बड़ो लड़का लगे फोन लगावे, ते का करें हम अब? मैं कर लो बात बड़े लड़का से। अब देखिए मैं का कहें, बतावे, इतने दिन हो गए मोए रुके रुके। अरे तो कोने का वो तो जग्गा हो रहा है के बोआ कड़ो जा रहा। तुम सो जिज्जी ऐसी बातें कह दी, जब भज्जा इतनी कह रहा तो कहे तुम दो तीन दिन वो रुक नहीं सकती, दो ही दिन रुक जाओ, बहू के नेग हो जाए, फिर चली जाओ लो। भले न भज्जा के ब्याह में हमारी लुगाई 5 दिन रही थी। सो 5 से 10 दिन हमें हो गए, हम कभी आ गए थे पहले। आओ, तुम्हें हो गए हो। बे मेर के चूल्हे हमई ने तो बनाए। हाँ, बिल्कुल है। ओ अब का खाने? ये ऐसी आ गई थी तुम, वो ऐसी जा रही तुम, उनने की उठा मो थैला मैं जाऊं। ओ मैं का करें फिर बताए थे? तुमने जे दिना तक कही थी, हम जे दिना तक रहे थे। अब हमने रे ला ऐसा ही। तो पहुंचवा के आए थे हम। अब बहू आज जितना जे रिश्तेदार आए, जे बहू सो हम आ जे। हाँ, बिल्कुल। उतना आ जे, जितना रिश्तेदार हुआ भी यहाँ बहू, हाँ। जिन्ने चाकू का हुआ भगवान, देखो तो कैसी बातें कहती। अब तुम्हें खुद पता हो जाए, बड़ी बिन्नू को ब्याह भा तो। हाँ। हमारी लुगाई ने पूरे रिश्तेदार ना रोटी बना बना खवाई थी 4 दिना तक। आई तो मोई बहुए नहीं आई का? मोए दमाद, बिटिया, ओ बहुए, ओ लड़का सब रही तो अगले हम ही रह गए भज्जा। हाँ, सो आए, सो चले भी तो गए, रात रात रुके। तो अब दो दिना और रुक जा। अपने अपने हो गए भज्जा, अब नहीं इतनी रह सकत है। अरे दो दिना और रुक जा, देखो तो तुम। आई तो तेना पहुंचा जेई। तो मैं तो कह रही कि उतने नहीं जाने हैं। हाँ। मैं नहीं भज्जा रुक सकत, अब मुझे तो जाने हैं। आए होते ही जाने। बिलात दिना रह ला, मैं कछु घरे देखे पने। उठा वो थैला, उठा हम किते है। अब रन तो दो, उठगा थैला बहुत, उते नहीं जाने हैं। कोई है भज्जा, बुलग्गा है दादरन को। आप दादर या है ने? ये चप्पलें तो घेल में डगा दी। वे चप्पलन में बीत गई थी। कहाँ फिर रही? ए, बोला गए देत फिर वो हल्की भौजाई की बहू को दादरे होने। बाई किते गई? बाई हाँ, कहीं है। बैठ लो तनक, तुम तो हमें समझ में नहीं आएगा, काम से फुर्सत नहीं मिल रही। बोला गए है दादरन को, कह दिए बाई से। तो हो जाए, हाओ, कह दो। हाँ। वो सब ठीक? खूब ही ठीक है भज्जा। तुम्हारा का होत रहत है? ऐसे नहीं होता जी, कहाँ बैठे हैं? अब लदनन में तो आ पाउत हमसे को नहीं, ऐसे चीन्हा जानत नइयाँ। हाँ, अब तुम्हारा ब्याह हो गए, लड़कोरी हो गए, सो। वो अब जीजा चले गए पाउने? हाँ, वे तो चले गए, हमारे दामाद हते सो वे चले गए और रिश्तेदार चले गए। हम अइयाँ बचे, हल्की भौजाई ने रोक लाओ के दादरे हो जिज्जी कराए जाओ। अबे हाथे माथे लगने। अब तुम्हें तो रुकने ही है, वो ही भातो बन जाने, लड़ूगा और सब कुछ। हाँ, भज्जा की बात है, सबने बांधा को काऊ को नइयाँ आज के जमाने में। अरे उधर ये तो सब कहवे की बात है, कुछ चार दिन से डरो का ऐसो, हैं? ऐसो काय को ना पर ले अभी डरे। हाँ, जो दे दा खुशी से सो ले लाओ। जो तो है जी। हाँ, अपनन अपनन हो सबको चीनत। कहीं ऐसी क्या, कहीं का होगा? ये ऐसी कि अब जैसे खास खास रिश्तेदार मानत, अब ऐसे हमन तो लग्गा तग्गा कि ऐसे हमन को मानत। क्या कैसी बात का होगा का? बात का हो कछु नहीं, वो तो अपन आँखन ही में जान जात, लेवे देवे में जान जात के किते का कैसो हो रहा। हाँ, जो तो है। हाँ। अब ऐसी क्या कि जैसे उनके बिटिया दमाद गए, सो उन्हें धोतियाँ, बनारसी साड़ी अच्छी, पेटीकोट, ब्लाउज को कपड़ा। अच्छा। हाओ। और जिते मिठाई बची थी, सो अच्छी मिठाई बांध दई। और पिसी बांध दई, चाउर बांध दई। जैसे जोन जोन जो ब्याह को होत को आ, सो सब बांध दओ। और मो दमाद गओ, भज्जा ऊ हैदी में पानी तक नहीं, ऊ पापन ने डारे के पानी ही डाल लेबे, कम से कम अपन टीका करत तो पानी तो डालित, उने तो बिल्कुल सूख गई, चिपका दई हैदी। और पने दमाद हो सो फाग लगा दई, अच्छे टीका लगा दई, इतनी मिठाई धर दई, चाव धर दई, दुनिया भर को। जा असली कुलच्छन है, जा हमारी हल्की भौजाई। और जैसो वो भज्जा, सो ओई की बातन में बो लग गओ। मोय तो भज्जा देखे नहीं गओ, मोय दमाद हो इतनी सी, इतनी एक सो पटका दे दओ अकेले तौलिया बस। और कुछ नहीं दओ, हमारा दमाद ऐसो चले गओ। अब जे ऐसी चीन चीन के हो रहो के नहीं? तो हमारी मुँह पे कौन है थी? कह दई उते क्यों कछु नहीं होत। अब हम तो ऐसी कई नइयाँ, पानी के सो घूंट दे के रह गए कि अब जो होगा आंगन दई ते आउने की खुआ है, उनके सो जग होत रहा, मैं अपन हम उतन नहीं आउने। एक दार होगा उनको कह दो, और हम कम से कम इतने 10 दिन आके डरे। वो तो हमें पता है। पूरा हम कह रहे कि फूफा उद नहीं को, इतने बराती सामान रहा, कहूँ कछु कर रहा, कहूँ कछु कर रहा। उनने की फूफा ऐसो कर आओ, फूफा ऐसो कर आओ। सो पूरा हम ही दो ही आदमी समारे फिर रहे। अब काल अबे फूफा चले गओ, हम सो कई दादरे होने, कहूँ जो नहीं होने, कहूँ वो नहीं होने, सो हमें रोकिया लाओ, हम रोकिया गए। ऐसा तो करे तो बड़ी भौजाई ने, सो उसे हम छरके धरे। सो उनके सो जोन चाहे होत रहे, चाहे ब्याह, चाहे भंडारे, चाहे सब कछु, सो उनके दौर में नहीं आउने। और ऐसा ही इनने छरका सो इनके दौर में नहीं आउने कभऊँ। ये उनकी तो आदत खाए, पूरा घरानो ऐसा हो गया उनको तो। देखो, रिश्तेदार ना पूछते अपने अपने। तो ऐसो नहीं करना चाहिए। जैसे रिश्तेदार तो हमें आओ भैया, जैसे करो तो सबको करो, नहीं बिल्कुल ना करो। हाँ, जा तो सही बात है। अब देखिए, काल हमारा दमान चले गओ, सो भज्जा ने कही के मुर्गा ले आ, लड़का से कही, जी को ब्याह भा, हाँ, हाँ। ऊ लड़का से कही के मुर्गा ले आ, सो वो मुर्गा ले आओ, सो पने भंजन हो सरका दे फीस फीस नबीर नबीर के। इगे पैस दई, उगे पैस दई, खुद ने थरा भर के खा लई। ओ मुए भज्जा इत्तो सो पिछाई को पानी रेगा, सो बो दे दा अकेले बस कटोरी में। और चार रोटी दे दी, सो मैं तो पने बेई खा के पर रही। ऐसी क्या है जा हमारी हल्की भौजाई। अब लो होते ही ब्याह में तो चलो हटाओ, हाँ, तुम भी नहीं दुनियादारी में। तो ऐसो नहीं करना चाहिए का आदमी को एहसान नहीं होत कि जिज्जी हमारा करबे लगी, तो हमें इतनो नहीं करना चाहिए। अब इनके दौर में आ कौन हगबे? इनके सो जोन चाहे होत ना, चाहे ब्याह हो, चाहे जोन होत रहे। अब का जा तो सही बात है। हाँ, और ठीक है, तो अब हम जा रहे, टेम हो गई बिलात। हाँ, हाँ, हाँ। वो तो हम सबरी में दे आए, बोला कह दिए मताई से तो। हाँ। आ जावे, वो नेग हो जाए था ना, हाँ, हम अपने घरे जाएं। ठीक है? ठीक है। बुलक गए दिया है। तो अबे ले बुलक गए नहीं दे पाओ तो। अब दिया है बस, अब क्या होने और? पहले मोए जा बताओ, मैंने कबे नहीं तुम्हारी बिटिया दमाद खा कछु दओ नहीं है। अब मोए जो पूजो उनके भाग से मैंने वो उन्हें दओ, और मैं का दे देती का मोए घर में है कौन, तुम्हें पता नोइयां के तुम जानती नोइयां। अरे तो हम कौन मंगाए रहे कि हमारी बिटिया दमाद हो दे दो। हाँ, हाँ, वो तुम कहबे नहीं लगी थी भाई, जो नहीं दओ, वो नहीं दओ, अपनी बिटिया दमाद जो दे दओ। पहले जा बता, हमने अपनी बिटिया हाँ दमाद का दओ, हमने कभू कछु ला नहीं दओ, जा तो कहो कि जिसको हमने तुम्हारे कना कह दओ, इत्तो तो हमने अपने, हाँ, कोई नहीं है, वो तो जाए कि हाँ, उके भज्जा को ब्याह तो सो एक ठो धुतिया दे दई, सो का कह दओ हमने? सो धुतिया दे दई, जैसे सो हमने कई सो सांसी तो आ कई, ते कम से कम वो हरदी में पानी तो डाल लेती, तेने सूख गई हरदी चिपका दई उनके माथे से। अरे सो हरदी गीली होए, सूखी जिज्जी, इसे का हो, टीका तो टीका है। टीका, ऐसे कैसे टीका तो टीका है? एकाऊ बिल्कुल तो घर में पानी ही नहीं है तो का है? कैसी वो बड़ी बातें कहती तू? पहले जा बता अब जैसे। हम तो जा जानत के ते एकाऊ निठुई तौलिया काय खो दे दे, एकाऊ गई नहीं देती बिल्कुल। ए, ओ दओ सो फे, सो देती के जैसो सबरे रिश्तेदारन को करत गई, सो उसो हमारे दमाद को काय देती? कोई नहीं है तो पतो कि तुम्हारे दमाद को टीका करने, सो मोए खेत या बखरी ना करने आए। खेत बखरी को नहीं चाने, ओ खेत बखरी के ऊ में हम लेबे के मूड में हो जाए, सो हम भी ते हिस्सा लगाते, ऐसी बात नइयां। तुम खुद जानती, इते कई को तो मैंने अपने दमाद को कहो तो टीका। जैसे ते हमारी आँखन सामने ते धुतिया दे जा रई, बनारसी साड़ी दई, तेने बिटिया हो दई के नहीं दई? ए, तेने पैंट शर्ट को कपड़ा दओ दमाद हो के नहीं दओ? ए, तेने 500 को टीका करे दमाद को के नहीं? हम उतई ठाड़े थे। जैसे तुम बताओ जीजी। ए, ओ मोए दमाद हो तेने 10 रुपया को टीका लगा दओ। हाँ, तुम ही बताओ, अब जित्ते मोए तुम्हारा भज्जा दे पैसा मैं उत्ते ही तो दूं। सो भज्जा कौन वो ना जबे नहीं दूर रहा तो वो ना हमारे दमाद को टीका भओ सो जब ना उतई जबे ठाड़े तो उतई जबे। जा बताओ, जैसे तुम ऐसी गाँव में कत फिर रही है जी चा के मुँह पे, बताओ तो का सोचत हुइयां बे? बे का सोचे? करे तो है तुमने ऐसा सो कई, हाँ, झूठी तो हमने कही नहीं। हमने नहीं करो कछु नहीं, हमें तो जो कछु पूजो जित्ता पूजो सो हमने दओ है, और बाकी की हमें नहीं है गुंजाइश, ठीक? ना हमें बुलाओ ने तो आ। तो भाई हम को हो नहीं चाने, को हो ना जरूरत है, हम तो कत के बिल्कुल एक निठुई नहीं देती, सो सही हते हम तो, हमको ले भी आए थे। ब्याह हतो तमाशो होगा तो अपने घरे चले जाते, हमें जरूरत नहीं हती। वो तो पता है, मैंने अपनी बिटिया हाँ धुतिया दे दई, सो तुम्हें ऊको बुरा लग रहा। हमें नहीं लग रहा बुरा, तुम्हारी तो बिटिया आ, सो तुम तो सबरो घर न दे दो, हमें का करने? हाँ, तुम्हें मोई मोड़ी को भी बुरा लग रहा बिल्कुल। हमें नहीं लग रहा बुरा, हम तो तुम्हारी नीत की या देख रहे कि जैसे हमारी सामने तुमने ऊ दमाद को इत्ते को टीका कह दओ, उन्ना कपड़ा, फल फलाई, सब कछु जोन बा आई थी। अरे कछु नहीं बांध, हमने का बांधा अपने दमाद, हमने कछु दओ ही तो है नहीं है। कैसे नहीं? तुमने पाँच पेला की बोरी भर के उनके लाजे धर दई। हाँ, बिल्कुल, चाव धर दई, तुमने चून धर दओ, तुमने का नहीं धर दओ हमारी सामने। हाँ, हमने तो पूरा डेरा बांधा, तो वैसे भी हमारे बिटिया दमाद, हमें तो ये देना, तुम्हें काय को बुरा लग रहा? दे देना, तेरा पूरा घर न बांध दे और जगह जमीन रजिस्ट्री कर दे, मोए का करने? हमें तो ये करने हो, पहले जा बताओ, तुम्हारे लड़का को ब्याह तो हमारे बिटिया दमाद कर दे, तुमने का देना तो? हमने सबको करे तो, सो हमने ऐसो दो भाई। तुमने कुत्ता पे धरा तो हमारा दमाद। कुत्ता अबे बुला ले, पूछ ले, अबे पूछ ले कि कुत्ता पे धरा तो का कैसो दओ तो? हमने जैसो तो दमाद हो रहो, बिटिया हो जैसो हमने पूजे हुज्जे, सो कोनो रिश्तेदार ने नहीं करे हुज्जे। हाँ, हम कहूँ के बे को आवे लाग नहीं रहन देत ही। तुम ऐसी ना हो के का बता दे, मैं तुम्हें तो ले नहीं ठाड़ी थी हम। हम नहीं ठाड़े लड़बे ना, हम लड़बे नहीं आए, हम तो तोई नीत की क्या देख रहे हैं। तो फेती नहीं, हाँ। 100 काम में से मिल जाओ तुम्हें, तो हमें खाने के तुमने से ऐसो कराऊ का है, ऐसो बड़ी भौजाई ने करे तो सो ऊके दौर में नहीं हमें कभू जाने हक में, ऐसो तुमने करे सो तुम्हारे दौरे में नहीं आउने कभू। हो गए ब्याह, तुम्हारे हो जावे सो नहीं हमें आउने, हमारे हो जाए सो तुम हमारे दौरे में नहीं आ जाओ, हमें नहीं जरूरी। अरे ना आओ ती से तो हाँ। कौन हमारे का ब्याह रुको जा रहा। सो को को नहीं रुकात ना, हमारे को नहीं रुक जा, तुम नहीं आओ सो। ब्याह को को नहीं रुकात। हाँ। कभू आओ ती तो कभू नहीं। हो का गा? हो गए। हम आग पे लगे चले आवे। हम जाए पिटुलिया फोड़ा। हम जो आ कह रहे भज्जा कि जा जाने का सुनी आई, मैंने की से का कह दई, सो मुँह पे चढ़ बैठी। हम तो जाके कह दो ईमान के तुम गाँव में सुनाओ नहीं। हम तो ये न कही, तेने करे है ऐसा। अरे हो गई ईमान, कौन बाप के ईमान है, उन्हें का होगा? तो काय कही पहले हमें जा हम तो ये न कही, काय हमारे दमाद के संगे ऐसो करे। ये बुलाओ नहीं, गुंजाइश नहीं है, सो नहीं बुलाओ ना। ई मुखिया ने बुलाओ तो यही से कहो, हाँ? जो ठाड़ो। का बेइज्जती हो गई? तो यही सामने भज्जा बनारसी साड़ी दई बिटिया को, पैंट शर्ट को कपड़ा दओ, हमारा दमाद रही तो चलेगा, बे का वो पटका ही ना देते, बा तौलिया ही का पहुंचा देते। अरे बचे नहीं है तो वरना। नहीं बचे ते सो हमाई दमाद हों नहीं बचे ते, वो सबको बचे ते। हमार दमाद हाँ तो एक गाड़ी है बांधा। मैंने कौन देखे नहीं है तो वो आंखें नहीं हती, फूटी हती, बिल्कुल हमें कौन दिखात है कि हमारे दमाद हों का धरे, अपने हों का धरे दओ। हाँ, हमने तो अपने है गऊ सोने के घोवा, वो चांदी के बे धर दए। तो तुम्हारा तो दमाद या बिटिया, सो तुम तो सब कछु कर सकत है। हाँ। हाँ? हाथी घोड़ा पहुंचा दा उनके ते, वो इनके दमाद इनके पहुंचा दा। सो पहुंचा ही दो, हमारा दमाद इनके जान मन टैक्सी से तो चलेगा। तो मैं रहन दो, हाँ? जीजी, ठीक है। इतनी नहीं बनी थी, लड़का हो ब्याह में गाड़ी में लगाई, जा तक नहीं कही के लड़का तना पावने हो मन न छोड़ाई गया, तो मो दमाद इनके चलेगा इते से बस स्टैंड तक। अब देखो तो, एक काम की बात है। वो गा तो छोड़बे। को गा तो छोड़बे? हम का ठाणे नहीं हते, तो दीपू ना कोऊ नहीं गाओ। वो ऐसे बस शिवम फिरत रहो, दीपू फिरत रहो, कोऊ नहीं गाओ छोड़बे। हमारा दमाद ऐसे चले गाओ। तुम खुद जाती के ब्याह में। चलती तो है, तैसे तो जाती टैक्सी। सो सबको चला टैक्सी, ऐसी नहीं अनोखी कि हमारी दमाद हो टैक्सी चल रही, सबको चल रही टैक्सी। भज्जा तुम भी ऐसा ही होगा, भज्जा जी, कहीं से कोऊ नहीं आओ नहीं ते हगबे। कोऊ खो नइयाँ इते रहबे की जरूरी ना, कोऊ काऊ के रुकत नइयाँ ब्याह काज। तो किते जाए? जा रही अब इते का है रे? ए, जान तो दो, उन्हें जब देखो जब लेबो ही लेबो, देखा लेबो ही लेबो, बस गाँव पुरा में दुतिया के भी कोऊ नहीं लड़ रहा, और कसर होए सो भज्जा दुआ ले, अबे मन की नहीं भई होबे सो। मैं नहीं जाना। रुक जा, टीका तो का वालो? काऊ खो नइयाँ जरूरी टीका की ना कछु की, कह दे वही पनी लुगाई को टीका, कह दे मुड़ी धर के पाँव पर ले, काऊ खो नइयाँ जरूरी टीका की। तुम्हारे कौन 10 रुपया जाके भूखे आए हम? रुक जा, रुक जा। हमें नहीं करवाउने भज्जा, यही को कह दे मुड़ी धर के पेड़ भर के पाँव पर ले। अब देखो, देखो कैसी बोल रही, हाँ। देखो अपनी मन से शर्म नहीं आ रही है, जे ना जे सुनने लगेगा जो अच्छा लग रहा है। तुम का ये तमाशो करवाती पहले हम नहीं करवा रहे तमाशो, तुम कर या रही तमाशो। तुम्हें लाई के जाने दो, हाँ। लाई के जाने दो, तुम तो बैठी नहीं हती लड़बे के लाने। हम नहीं लड़बे बैठे थे, तुमने करे यह लड़बे जैसो। तुम्हें सुख से, हाँ। वो बहू की नेंग चाहिए का होने के, कि तुम्हें लड़ने आ तो तुम भी लड़बे आए होंगी, हम करवा लो से नेंग चार है, तुम्हारी बेन है, बिटिया है, सब तो है, भज्जा भौजाई है, सो नेंग चार करवा लो। लड़बे आए होंगी, हाँ। मोला का के रुक जा, 10 मिनट रुक जा, मैं छोड़े आऊँ। होगा भज्जा टीका, हमें नहीं रुकने, हम तो चले जाए। भाई बहन चल रहे साइकिल माइकिल मिलाई जाए काऊ की। अब जाने सो फिर जा। हाँ, जा ही रहे। नहीं आ सो फिर। इनके दूल्हा ने कम धिंगाने कहे थे बारात में, वो जे घाय कह गई। अच्छे हैं तुम्हारे बेन और बेनेऊ। वो तो सब तो ऐसी सोचती है ऐसी। और मैंने सो बता दिया गया आज के बाद इते यहाँ ना, तो मों बता दियो, मैं अपनी माँ के भाग दे, फिर बनी रहबे, फिर पसरी रहबे का, वो सब धर लेबे बटो के और ले जाबे।